पड़ल बाजानो हमरा घरे। तो जे आपके भाई बोल रहे कि हमारा रहते बोल रे पगली कवना बात के चिंता बा। हमारा रहते बोल रे पगली अरे कवना बात के चिंता बा कि तोरा के कौन हाथ लगा दी जब ले भगवा जिंदा बा। तोरा के कौन हाथ लगा दी जब ले भगवा जिंदा बा। मिले ना आही पापा भैया के डरे जान मिले ना आही पापा भैया के डरे जान छापा भैया होला। हमने के डुएट ना करेंगे जो हमारी स्किल कुछ और बता हर स्किल कुछ और बता, लेकिन आप लोग इतना कोऑपरेट करती हैं मेल सिंगर को, आप लोग को सैल्यूट है। अनुपमा जी बहुत मैनेज करती हैं। हमारा रहते बोल रे पगली अरे कवना बात के चिंता बा कि तोरा के कौन हाथ लगा दी जब ले भगवा जिंदा बा। तोरा के कौन हाथ लगा दी जब ले भगवा जिंदा बा। गर्मी जानो तारो कहाया भी खून के हाथ में लेके चली ले गर्मी जानो तारो कहाया भी खून के हाथ में लेके चली ले गाने की रियल सिंगर यही है, प्रभा राज का नाम है। अरे की बक्सर जिला में पगला तो एक ही चुनिंदा बा कि तोरा के कौन हाथ लगा दी जब ले भगवा जिंदा। तोरा के कौन हाथ लगा एक बार लेकिन एक बार हम अपना तरफ का कहो कि हमारा के एक मिनट कि हमारा के कौन हाथ लगा दे जब ले भगवा जिंदा। बहुत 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 धन्यवाद। अब तू बैठो, बहुत अच्छा लगा। अब बस एगो लास्ट गाना एक